बेले सब कम सरीगला बासन फासन धोदेली समस्ते शुनि मत जमा भी इच्छा करें शोया खरा बेले शोया मत जमा भी भल लगे कम सारी बस मेहंदी कर व्हाइट कलर कोठा पर माने पूरा खरा बढ़ी बिल्डिंगटा पूरा चमकुची जमी मत लगुच जोर खरा खरा माने जोरे हुए कि गरम एत लगे पवन हुए बोली कौन ठंडा लगे बहुत जोर आम राति भी आम ब्लैकेट घोड़ी माने मोटा नुहे पतला कि राति भी ठंडा लगुच ओडिशा खरा हेले जमी मैंने बहुत झाड़ बाहर जमी हुए सेमती नहीं एत जोर खरा हो ठंडा लगे कौन पर जानी ठंडा तो लगे पवन जोर दूसरी से भल लगे सब कम सारिक रिलैक्स ये बाहर बुलार मजा अलग किसी कम न पुणी 4टा हेल्ले चाह कर खराब चिकचिक एमती मो गोरा है था गोटे मेहंदी खराब सुखी दीजिए खराब सुखला घर को जाए गोटे मेहंदी मत एमती मेहंदी भारी पसंद मुझे जानी कौन किए हाँ मत समस्ते मो भौणी मैंने मो समस्ते मैंने मत आसे नहीं केमती कर मत आसे भी ना मेहंदी कि मत यहाँ बहुत पसंद मत जी करें अलग जे कले भी भल लगे अलग डिजाइन कि मत भल लगे से जिते मेहंदी लगे एमती करती मेहंदी बासना मैंने पूरा हाँ आउ मेहंदीटा मुझे देखिली गोटे जो जरीटा गोटे ग्रीन कलर भाया एत सुंदर कलर आसे मैं मेहंदीटा धोइला पर आपको देखी एत सुंदर कलर आसे आप बिलीव भी करेंगे गोटे सुखी जाऊ मुझे धोईकी आपको देखी एत सुंदर कलर मुझे बेसी टाइम भी रखी मैक्सीम अध घंटा ये मेहंदीटा यहाँ सुखिला एपट करी एपटे किसी नहीं एपटे सेपटे लगुले लगे जाए सुखी उठिले बोधे एत जल्दी उठिले हाँ हाँ उठिले बोधे मो पु उठिला देखो ये सुंदर कलर मैंने बिलीव करें मुझे अध घंटा रखी जो खरा थिला से खरा जस्ट टे कटी वर्षा उठिक आसला बिलीव कर देखो छड़े ना और अध छड़े सुंदर कलर देखा जाए ना बढ़िया लगे मेहंदीटा बासना भी ठीक मेहंदी भाया ही हो गाँव कलर कौन पर देखी जाए बढ़िया लगे एबे तो मो पु उठिले आउ लगेदेवनी पुणी सन्ध्या बेले लगे शोला मेहंदी बासना एत सुंदर लगे मत पानी हाथ हेबिनी किसी समय सुखी एबे सांगे सांगे केते जोरे खरा होता पूरा वर्षा आसला केते जोरे देखो बापरे वर्षा आसला नुहे वर्षा जोर पूरा काची पकेला मुझे दौड़ी गली सब ड्रेस आने तथापि मैंने अधे ओदा होगला मोर वर्षा माने सांगे सांगे छाड़ीगला पुणी खरा है बट एत जोर वर्षा है देख पानी माने सबुआड़े पानी होगला कि वर्षा कि खरा एबे खरा आसला हाँ सूर्य देवता लुचि जाए ये देखो बाबा बाबा आखि कौन कर मोर मैंने यही केते जोरे वर्षा होता पुणी खरा केते जोर खरा देखी मैंने से जो खरा देखी ताठू भी मैंने 2 डबल बोधे खरा बाबा बाबा आखि बड़ कर खरा मैंने जलू
5:30 ହେଇଗଲା ତ ଚାହା ତ ନ ପିଇଲେ ହେବନି ସମସ୍ତଙ୍କର, କାହିଁକିନା ବର୍ଷା ବି ଆଜି ହେଇଛି ମାନେ ଆଜି ଆଉ ଲେଟ୍ ନାହିଁ। ଖାସ୍ କରି ପତିଦେବଙ୍କର ଚାହା ନିହାତି ଦରକାର 5:30 ହେଲେ। ଅଫିସ୍ କାମ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ ନା, ସେଥିପାଇଁ ଚାଟା କରିବା। ମୋତେ ବି ଥଣ୍ଡା ହେଇଯାଇଛି, ଟିକେ ଚାହା ପିଇଲେ ଭଲ ଲାଗେ। ଆଉ ଟିକି ସସ୍ପେନ୍, ଏଇ ସସ୍ପେନ୍ଟା ବଢ଼ିଆ ଲାଗେ, ପୁରା ଟିକିଟେ ଛୋଟିଆଟେ। ଭିଡ଼ିଓରେ ଜଣା ପଡ଼ୁନି, ଏଇଟା ବହୁତ ବଡ଼ ଜଣା ଲାଗୁଛି ବୋଧେ, ବଡ଼ ଲାଗୁଛି। I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you're hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you're hurt. I know you. ଏଠି ମୁଁ ଟିକେ ବାହାରେ ବୁଲୁଥିଲି, କାରଣ କିଏ ଏତେ ସମୟ ଛିଡ଼ା ହେବ, ଯାହା ଫୁଟିବ ଛିଡ଼ା ହେବେ। ମୁଁ ସେଥିପାଇଁ ବାହାରେ ବୁଲିକି ଦେଖୁଥିଲି। ଏବେଠୁ ଛୁଆମାନେ ଏତେ ଗୁଡ଼ି ଉଡ଼ଉଛନ୍ତି ଏଠି, ଏପଟେ ଦେଖାଯାଉନଥିବ ଆପଣଙ୍କୁ, ବହୁତ ସାରା ଗୁଡ଼ି ଉଡ଼ୁଛି। ଏତେ ସାରା ମୁଁ ଏକୁଟିଆ ଖାଇବିନି, ଆମେ 3 ଜଣ ଖାଇବୁ। ଚାଲନ୍ତୁ। ଫ୍ୟାମିଲି ଟାଇମ୍ରେ ନୋ ଫୋନ୍ ନୋ ଭିଡ଼ିଓ, ସେଥିପାଇଁ ଏବେ କିଛି ଭିଡ଼ିଓ ଫଟୋ ନାହିଁ, ଚାଲିଛି ନେଇକି। ଇଚ୍ଛା ହେଲା ଟିକେ ପକୁଡ଼ି ଖାଇବା ପାଇଁ, ଆଳୁ ପକୁଡ଼ି ଖାଇକି ବୋର୍ ଲାଗିଲାଣି, ସେଥିପାଇଁ କୋବି ଆଉ 3ଟା ଲଙ୍କା, 3 ଜଣଙ୍କର 3ଟା ଲଙ୍କା, ଅଳ୍ପ ଦୁଇଟା ଛାଣିକି ଖାଇଦେବା ଆଉ। ଲେଟ୍ ହେବ, ଲେଟ୍ ହେଇଗଲାଣି, 6:30 ହେଲାଣି, ଛାଣୁଛ ଟାଇମ୍ ଲାଗିବ, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଛାଣିଦେବା। I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you're hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. 15 ମିନିଟ୍ରେ ମୋ ପକୁଡ଼ି ରେଡ଼ି। କଲର୍ କାହିଁ ଏମିତି ହ୍ୱାଇଟ୍ ହ୍ୱାଇଟ୍ ହେଇଯାଉଛି ଜାଣିପାରୁନି, କିନ୍ତୁ ମୋ ଫୋନ୍ଟାରେ ଗୋଟେ ଫିଲ୍ଟର ହେଇଯାଇଛି ବୋଧେ। ଏବେ ଟିକେ ହେଲା, ଏବେ ଟିକେ ହେଲା। ଓହୋ, ଏବେ ସବୁ କାମ ସରିଗଲା। ଏବେ ଚାଲିଲି ମୁଁ ଶୋଇବା ପାଇଁ, ଟିକେ ମୁହଁ ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇକି। ଶୋଇବା ପୂର୍ବରୁ ଟିକେ ଇଚ୍ଛା ହେଲା ନେଲ୍ ପଲିସ୍ ଲଗାଇବା ପାଇଁ। ମୋର ଏଇଟା ପୁରା ଫେଭରେଟ୍ କଲର୍। ମେହେନ୍ଦି ଲଗେଇଛି ନା, ନଖଟା ଖାଲି ଖାଲି ଲାଗିଲା, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଟିକେ ଲଗେଇ ଶୋଇପଡ଼ିବା ଆଉ। ଲଗେଇଥିଲି, ଏଇଟା ମୋ ଫେଭରେଟ୍ କଲର୍, ଏତେ ସୁନ୍ଦର ଲାଗେ କଲର୍ଟା। ଏବେ ବହୁତ ରାତି ହେଇଗଲାଣି, 10:30 ହେଲାଣି, ଆଉ ହେବନି ମୋ ଦ୍ୱାରା। ଏବେ ମୁଁ ଯାଉଛି ଶୋଇବି। ଆଜି ଦିନ ସାରା ଟିକେ ଯାହା ବି କରିଛି, ଟିକେ ଭିଡ଼ିଓ ବନେଇ ଦେଇଛି। ଆପଣମାନେ ତ କେହି ଦେଖୁନାହାନ୍ତି, ଯିଏ ବି ଦେଖୁଛନ୍ତି ତ ପ୍ଲିଜ୍ ଗୋଟେ କମେଣ୍ଟ ତ କରନ୍ତୁ, ମୋ ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଛି କି ଖରାପ ଲାଗୁଛି। ପ୍ଲିଜ୍ ଗୋଟେ କମେଣ୍ଟ ତ ମୋତେ କମେଣ୍ଟ ଦେଲେ ହଁ ମୁଁ ଜାଣିବି ଯେ ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗୁଛି କି ଖରାପ ଲାଗୁଛି, ସେଇ ହିସାବରେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ବନେଇବି। ତ ପ୍ଲିଜ୍ କମେଣ୍ଟ କରିବେ। ଆଉ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥିବେ ମୋ ଚ୍ୟାନେଲଟି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ମୋ ଭିଡ଼ିଓ